तो हेलो भाई लोगन, हालचाल कैसे बा? बस बढ़िया बढ़िया चाही। मैंने अपनी गाड़ी में स्टिकर लगवावे, ओकरा बाद एक कंप्यूटर में स्टिकर छपल ह। ओकरा बाद गाड़ी के जस्ट जैसे हीरो बा वही के बगल में पंख लगवनी है। पंख लगैला के बाद कहनी है कुछ नामो लिखा जाए। लिखे खातिर कहनी है कि भाई हमारे गाड़ी का हानि लिखवा दो। ओकरे बाद हानि लिखैले के बाद धोआवे खातिर 3 जानी रगड़ रगड़ धोना है। धोइया काहे नहीं रगड़ रगड़ पैसा देले बाटी लोगन के, तो धोइया लोग काहे नहीं। ओकरा बाद रगड़ रगड़ लोग धोवल एकदम चमका के जब फिट कर दियल। ओकरा बाद लेके जब निकलनी है तो ऐसे बुझात रहल जैसे कि अभी शोरूम में से आइलिए गड़िया।